सिंध म्यूज़ियम में 1970 में इन थियसि। मूंखे कारपेंट्री जे लिहाज़ सां मूंखे सॾायो वियो। 8-10 कारपेंटर पहिरीं कमु पे कयो, म्यूज़ियम जो स्टार्ट हो। ऐं तंहिंखां पोइ जॾहिं हुते आउं पहुतसि त उते जेको कमु कराइण वारो नेशनल म्यूज़ियम जो टेक्निकल ऑफिसर हो कमर साहब, उन सॼो हैंडल कयो पिए कमु, उन कमु करायो पियो। मूंखे चई त तूं कारपेंट्री जो कमु न कर, तूं मूंसां गॾु हुज ऐं जीअं को आउं चवां तीअं तूं मूंसां कमु कराए। अहिड़ी तरह मूं स्टार्ट वरितो म्यूज़ियम जी डिस्प्ले जो। ऐं तंहिंखां पोइ कुझु वक़्त खां पोइ वरी असांजो उस्ताद साईं ज़फ़र काज़मी उहो इन थियो ऐं उहो बि मॉडलर कम आर्टिस्ट जे हिसाब सां आयो। जेका पोस्ट अॻियां हली वरी साईं ख़ुदि पाण मूंखे ॾिनी। पाण डायरेक्टर थी विया, असिस्टेंट डायरेक्टर थिया, पोइ डायरेक्टर थिया। अहिड़ी तरह पोइ उन सां गॾिजी कमु करण जो शौक़ु पैदा थियो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं राव जमशेद सिंध म्यूज़ियम जब यहाँ आया था 1977 में, तो ज़फ़र काज़मी साहब ने मुझे यहाँ अपॉइंटमेंट किया था। और कुछ अरसे के बाद मैं इस दरख्त के पास खड़ा था, जो उस वक्त दरख्त भी छोटा सा था और मेरी भी मूछें नहीं थी। तो अब ये दरख्त भी माशाल्लाह कदावर हो गया है। और 1978 में मैंने इसके ऊपर अपना ऐसे खड़ा हुआ था, चाबी से लिख दिया जो जमशेद अली। तो अब अल्लाह की मेहरबानी से ये भी 40 फुट के करीब तो हो चुका है। और ये उस वक्त एक भी दरख्त नहीं होते थे म्यूज़ियम में। काज़मी साहब ने जो है ना कोशिश की थी, छोटे छोटे दरख्त थे, तो वो बड़े शफीक मेहरबान रहे उस्ताद जो हैं ज़फ़र काज़मी साहब। तो अब दरख्त भी बूढ़ा हो गया और मैं भी बूढ़ा हो गया हूँ। और अभी 71 दिन मेरे रिटायरमेंट में, 71 दिन के बाद मैं रिटायर हो जाऊँगा। मेरा नाम मोहम्मद रमज़ान, टेक्निकल असिस्टेंट सिंध म्यूज़ियम। तकरीबन मैं नौकरी पर 1986 में एक प्राइवेट तरीके से 23 मार्च पाकिस्तान परेड 23 मार्च फ्लोट बनते हैं, उसमें प्राइवेट तरीके से मैं गया था सिंध म्यूज़ियम स्टाफ के साथ। मेरा काम पसंद आया, काज़मी साहब ने मेरे को आते के साथ नौकरी पे रख लिया गया। हमीद आखुन सेक्रेटरी होता था। काज़मी साहब जो है ज़फ़र काज़मी साहब, वो डायरेक्टर सिंध म्यूज़ियम होते थे, आर्टिस्ट भी थे बहुत बड़े। मोर बनाया था, मोर में मैंने वेल्डिंग का काम, जितना ढांचा जो है वेल्डिंग से मैंने बनाया था। वो उनको पसंद आया, बहुत अच्छा काम किया था। फिर मेरे को वहाँ ऑफ़र दी नौकरी के लिए। मेरे को यहाँ आते के साथ चौथे महीने में रख लिया गया। फिर काज़मी साहब के साथ मैंने बहुत तकरीबन 20 साल मैंने काम किया। 20 साल में काज़मी साहब ने मेरे को बहुत कुछ सिखाया। बहुत बड़े आर्टिस्ट थे काज़मी साहब। इतना काम मैंने सीखा काज़मी साहब के साथ जो है। काज़मी साहब ने बच्चों की तरह हमको निभाया और हमारे माँ बाप की तरह जो है काज़मी साहब हैं। और आज तक उसका एहसान हम भूल नहीं सकते काज़मी साहब का। तकरीबन फ्लोट जितने भी हैं काज़मी साहब ने जो है 20 साल तक काज़मी साहब के साथ गुजारे हमने। फ्लोट म्यूज़ियम वगैरह हुए, स्टेज वगैरह, बिटशा के स्टेज हुए, लाल शाहबाज कलंदर के स्टेज हुए,
कराची में जितने प्रोग्राम होते थे, लाहौर में प्रोग्राम किए, बसंत बहार के, इस्लामाबाद, अपना रावलपिंडी इस्लामाबाद लोक विरसा के प्रोग्राम किए। हुन जेको सभ खां पहिरीं जेको मॉडलिंग कंदो ऐं उन सां तमामु घणो मुतासिर थियुसि, जेको मिटी ॻोहे ऐं उन मां जेको सो मॉडल पहिरीं फेस में त नंढा नंढा ठाहींदो, तंहिंखां पोइ लाइव में आयासीं त मूंखे उन जो कमु ॾाढो वणियो। त मां चयो त मुंहिंजे साईं इहो कमु मूंखे ॾाढो वणे थो, मूंखे बि सेखारियो। त चईं बाबा हीअ कमु सिखण जी ॻाल्हि थो करी, कोई ईअं कोन सिखिबो आहे, ऐं ईअं कोन्हे जो आऊं तोखे का सुती कोन्हे जेको आऊं तव्हांखे गिलास में विझी ऐं घुमाए तोखे ॾियां ऐं तूं उहो गिलास पी वञ त तोखे कमु अची वेंदो हलियो। ईअं कोन्हे को, हीअ कमु सिखण लाइ महिनत करणी खपे। त इहो मूंखे यादि आई, चई एॾो आसानु कोन्हे जो बाबा आऊं तोखे सुती ठाहे ॾियां ऐं तूं पी वञे तूं कमु अची वञे। ईअं सभु चवंदा आहिनि, मूंखे बि सेखारियो, पर कंदो केरु कोन्हे को, जंहिंखे शौक़ु हूंदो उहो ई सिखी सघे थो, ॿियो केरु नथो सिखी सघे। ईअं मूं वटि खोड़ माण्हू आया, खोड़ चवण वारा आया, DC कमिश्नर SP ऐं चवंदा त मुंहिंजे बचन खे सेखार, पर ईअं न बाबा, ईअं कोन थींदो मुंहिंजे साईं, बाबा आऊं छा कयां भला। त चईं त जॾहिं आऊं कम ते वियां थो बाबा, ओॾी महिल तूं वेठो हुजे पर पोइ हेॾां होॾां न ॾिसिजांइ, सिर्फ़ु मुंहिंजे कम में ध्यानु हुजनि, मथां केॾी महिल कंहिंखे पोइ सॼी कंहिं महिल कंहिंसां ॾिसी पियो, ईअं न, लॻातार टिक ॿधी तूं जेकॾहिं मूंखे वेही ॾिसंदे सॼो ॾींहुं आउं कमु कयां थो, सॼो ॾींहुं मूंसां गॾु वेठो हुजे। मूं चयो हाणे मूंखे छा आहे, मूंखे त पंहिंजी डेली वेजिस मिले पई, ऐं रुॻो वेठो हूंदो त मूंखे छा आहे, एयर कंडीशन ऑफिस हुई, उन में पोइ आउं साईं सां गॾु वेठो हूंदुसि। मैं सिंध म्यूज़ियम में जो है जो जिस आने का मेरा जो सबब बना, वो मैं जो है वो उस ज़माने के MPA थे नवाब मुज़फ़्फ़र हुसैन ख़ान साहब। तो ज़फ़र काज़मी साहब उनसे दोस्ताना था, मैं भी वहाँ जाता था उनके पास। तो उन्होंने कहा कि भाई ये बच्चा जो है ये बेरोज़गार है, तो उन्होंने कहा भाई कि पहली फ़ुर्सत में कल ही भेज दो उनको। जैसे मैं दूसरे रोज़ आया, माशाल्लाह सर्विस पे लगा दिया काज़मी साहब ने। फिर कहने यार तुम्हें तो बड़ा टैलेंट है, तुम जो है वो टेक्निकल साइड पे जो है ना, बजाय इसके जो आप क्लर्क बनो, टेक्निकल साइड पे काम करो। तो अल्लाह की मेहरबानी से मैं उनके साथ रहा, और मैं समझ रहा हूँ पाकिस्तान में मैं इसी हवाले पहचाना जाता, ज़फ़र काज़मी साहब के हवाले से पहचाना जाता हूँ। मैं उनका शागिर्द हूँ तकरीबन, तो ज़िंदगी के 32-33 साल मैंने उनके साथ गुजारे हैं ना, और बड़े बड़े पाकिस्तान के इवेंट किए हैं जो पाकिस्तान लेवल के। और माशाल्लाह इसी तरह 23 मार्च का जो है वो 7 दफ़ा हमने अवार्ड लिए, पूरे पाकिस्तान में जो है वो मुकाबला होता था उनका फ्लोटों का, उसमें अवार्ड लिए काज़मी साहब की सरपरस्ती में। और बहुत सारे ऐसे इवेंट जो है, कलंदर लाल शहबाज का मेला हुआ, मिट्टी का मेला था, शाह अब्दुल लतीफ़ भटाई के मेले के स्टेज बनाए हमने। इसके अलावा भंबोर, अपने भंबोर के अलावा जो है वो मेरे को जो याद पड़ रहा है जैकबाबाद हार्स एंड कैटल शो, उसमें स्टेज बनाए। बिलाड़ मेला जो है वो हुआ था वहाँ अपने इसमें बदीन में, उसमें भी हिस्सा लिया। उस ज़माने मेरे कुछ याद पड़ती है कि जो आजकल है ये आपदा परवीन जो है ना, वो उस वक्त 250 रुपये जो है ना उनको हमने दिए थे, हम यहाँ से हायर करके लेके गए थे, उनको रहती थी यहाँ जो है ना हैदराबाद में ही सदर में, 250 रुपये। अब तो वो लाखों रुपए की बात होती है, लेकिन कुछ मेरे को याद है ना ये इस तरह की चीज़ें। या अलन फ़कीर थे, ऐसे ढोल फ़कीर थे जो अब है नहीं दुनिया में, चाकर चांडियो थे, और अपने फ़कीर अब्दुल गफ़ूर, क्योंकि उनके साथ हम रहे, वो प्रोग्राम करते रहे, अब वो है नहीं दुनिया में, लेकिन बहरहाल बहुत अच्छे फ़नकार थे। जुम्मन थे, और फ़कीर अब्दुल गफ़ूर साहब जो है वो उनके साथ तो बहुत ज़्यादा हमारा रहना हुआ, क्योंकि इस्लामाबाद वगैरह जाते थे तो साथ होते थे। ऐसे अलन फ़कीर जो है वो तो वैसे भी काज़मी साहब के दूर शरीक भाई थे, तो उनसे अक्सर मुलाकात रहती थी, वो काज़मी साहब के पास आते रहते थे। तो ये कुछ यादें हैं, और इंशाल्लाह बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाले ख़ादिम हुसैन बलाल। असल त मुंहिंजो ॾाॾाणा जेके आहिनि से मोरो जा, ऐं मुंहिंजो नानाणा जेके हुआ उहे हुआ आमिरी जा। मुंहिंजी नानी जो साईं
ज़फ़र काज़मी साहब सां तमामु हिकिड़ो घरू जीअं वास्ता थियनि ईअं हुया। ऐं मुंहिंजी नानी जेका साईं यारनि जे बिल्कुलु हवेली ते वेंदी हुई, साईं मीरमंद शाह हुनखे पंहिंजी न्याणी करे छॾियो। उतां खां असांजा वास्ता साईं जन सां रहिया आहिनि। ऐं पोइ इतफ़ाक़ सां उहो मुंहिंजो नानाणे जो ॻोठु हो, उहो दरिया पाए वियो, उहो ॻोठु त फिटी वियो। पोइ वरी उहो अचे नई सोनेरी ते वेठा, असां पंहिंजी ॻोठी हुआसीं। हिकिड़े दफ़ा आऊं कोटड़ी आयुसि पंहिंजे नानाणे वटि, मुंहिंजो मामा हुते रहंदो। उते मूं मामा खे चयो, जो मामा बेरोज़गार वेठा आहियूं कंहिं नौकिरी जी तलाश में। मामा मूंखे चयो, यार मुंहिंजे वस में त कुझु कोन आहे, बाक़ी तव्हां ॾिसो पंहिंजे तरफ़ां खां कोशिशि कयो। पोइ वरी आऊं मामा नूर मोहम्मद बलाल सां मिलण जे लाइ आयुसि। हुन सां आऊं मिलियुसि त मूंखे ॿुधायो मामा त यार काज़मी साहब असां वटि आहे ऑफिसर, तूं हली मिली साईं पंहिंजे नानीअ जो ऐं नाने जो हवालो ॾे काज़मी साहब खे। ऐं पोइ काज़मी साहब जेको आहे सो तव्हां ॾाढो महिरबानी माण्हू आहे, थी सघे थो हुन वटि का बि नौकिरी हूंदी त हू तव्हांखे ॾींदो। पोइ अहिड़े हिसाब सां आऊं काज़मी साहब सां अची मिलियुसि। साईं सां जेका मुंहिंजी पहिरीं मुलाक़ात थी त मूंखे महसूसु ईअं थियो त जीअं आऊं पंहिंजे कंहिं वॾे बुज़ुर्ग सां या ॾाॾे सां या वाले साहब सां या पंहिंजे हिकिड़े वेझे वारे हिकिड़े रिश्ते सां साईं मूंसां मिलिया ऐं मूंखां पुछनि बाबा केरु आहीं। मूं ॿुधायो साईं जन खे साईं आऊं बलाल आहियां ऐं किथां जो ई। मूं चयोसि आऊं त मुंहिंजा ॾाॾाणा मोरे जा आहिनि ऐं नानाणा मुंहिंजा तव्हां वटि जेको आहे सो मुंहिंजी नानी। हा अच्छा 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 अच्छा। पोइ ॿुधायोमांसि मां लोंग जो ॾोहिटो आहियां। अच्छा हा, तव्हांजी बाबा नानी असां वटि ईंदी मुंहिंजे वाल साहब वटि। मूं चयो हा। पोइ मूं साईं जन खे ईअं ॾाढो ॿुधायो। मूं पोइ वरी उन खां पोइ साईं जन खे मूं चयो साईं मूंखे नौकिरी बाबा सिंधी माण्हू त नौकिरी कंदा ई कोन्हनि। मूं चयोसीं न, सिंधी माण्हू वाक़ई में कोन कंदा आहिनि, पर मजबूरी आहे, जेकर महिरबानी पुॼी सघे। जी हा ठीकु आहे, जेको आहे सुभाणे तूं फ़ोटा बि खणी अचिजांइ 2 ऐं प्लस में शनाती कार्ड। मूं चयोसीं हा शनाती कार्ड आहे। अहिड़े हिसाब सां ऐं साईं सां मुलाक़ात थी। मूं सुबुह जो ॿिए ॾींहुं थियो ऐं फ़ोटा बि खणी आया साईं। उहो बि ॾिनो अचे साईं जन खे। साईं मूं ते महिरबानी कई ॾाढी ऐं मूंखे चवनि बसि ठीकु आहे, सुभाणे खां जेको आहे तूं अचे पंहिंजी नौकिरी कर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां ग़ुलाम मुस्तफ़ा सोलंगी। मूंखे ज़फ़र काज़मी साहब हिते नौकिरी में रखियो। तक़रीबन मूंखे 11 साल थी विया आहिनि ड्यूटी में। साईं जूं जेके काविशूं या साईं जी ज़िंदगी जे बारे ते जेतिरो ॻाल्हाइजे ओतिरो घटि आहे तमामु। असां वटि उहे अल्फाज़ ई न आहिनि जो हेॾे अज़ीम माण्हूअ जे बारे में छा ॻाल्हाए माण्हू छा लिखे। उहा आहे हिकिड़ो शेर, छा लिखी मां छा लिखां, त साईं जे बारे में छा ॻाल्हाए माण्हू छा ॻाल्हाए। एतिरियूं साईं जूं ॻाल्हियूं, साईं जो हिकु इदारे सां प्यारु, वरी इदारे जे जेके मुलाज़िमनि सां हुनजो एॾो इश्क़ ऐं प्यारु हूंदो जो मां सम्झां थो त अॼुकल्ह जे मूंखे मिसाल किथे नज़र नथो अचे। साईं मुंहिंजो नालो गेनोमल, ॻोठु फुलियो ऐं ज़ात मेघवाड़। ऐं पहिरियों हिते आयुसि, साईं से मुलाक़ात थी। पोइ सामान वामान खणी ॾेखारियो, साईं सिलेक्शन कयूं। पोइ असां मेघवाड़ क़ौम खे तमामु दर्जो, साईं ग़रीबनि क़ौमनि खे वॾो दर्जो ॾिनई। पोइ इन जे थींदे पोइ काफ़ी हिते मूं अंदरि चोरनि में चिट कई ऐं कम कंदो रहियो। पोइ अॼु अलाह जी महिरबानी में उनजो मूंखे फल बि मिलियो ऐं साईं जी वॾियूं यादगिरियूं आहिनि। ऐं साईं खे सवालु कंदा, मूंखे पुछंदा त उत्तम कहिड़ी ज़ात आहे। मूं सोचियो हाणे कहिड़ी उत्तम ज़ात चऊं। भंगी खे त घटि चवंदा, मूं भंगी जे वाड़ियो आहे। भंगी खे हिते उत्तम चवंदा, साईं जो त भंगी उत्तम होता है। मूं हिकिड़ो माउ खणंदी आहे, ॿियो भंगी खणंदो आहे। वरी पुछे मूंखे साईं तो गिना ॾे ख़बर, मस्जिद वधीक, मंदरु वधीक, घर वधीक। मूंखे वरी अलाए साईं अची वियो साईं मूं साईं घर वधीक चयो आफ़रीन साईं कि मस्जिद मंदरु पंहिंजी जाइ ते, घर सभिनी खां वधीक। ऐं घर जो जंहिंखे एतिरा हुजे ऐं घर खे संभाले, घर में कॾहिं जारो न रखिजे, घर जी सफ़ाई रखिजे। अहिड़ी तरह पोइ असां गॾु रहंदे असां इलाही कमु कया। पोइ वरी जेको सो सेटिंग वग़ैरह जा कम थिया, जेको पोइ वरी असां डायरामा ठाहिया जंहिंमें असांखे बैकग्राउंड ठाहिणो हो। पोइ मां हेल्पर हूंदो हुउसि जेको चाहींदो सो, ऐं पर हुनजो चयल इहो हूंदो त जॾहिं आउं कमु कयां त तुंहिंजी पूरो ध्यानु मूं ॾांहुं हुजे, त आउं पहिरीं छा थो कयां पोइ छा थो कयां। पोइ जॾहिं पेंटिंग ते लैंडस्केप ते कम ते वेहंदो त कमु कंदो, पोइ मुंहिंजी पूरी तवजो हुन ॾांहुं हूंदी। ऐं पोइ पेंटिंग कंदे जेकॾहिं को रंग खुटंदो हुउसि त मूंखे रुॻो आङुर जो इशारो हीअं कंदो त आउं सम्झी ईंदुसि हींअर हिनखे कहिड़ो रंग खपे। ऐं ट्यूब ॻोल्हे ऐं हुनखे प्लेट में कढी ॾींदोसि। उहो पंहिंजे जीअं मसरूफ़ हूंदो तीअं पंहिंजे कम खे मसरूफ़ रहंदो हो। अहिड़ी तरह जेको सवाल सिखयसि, पोइ वरी चई त हीअ बि तूं लैंडस्केप बि ठाहिणु सिख। मूं चयो आउं कीअं कयां,
चए अचे हीअ बुर्श खण ऐं ॾिसे ई कोन मूं कीअं बि छा पिया कयो। हाणे मुंहिंजो साईं ताईं उस्तादु माण्हू आयो, ऐं हाणे तव्हांजो कमु फिटाए ॾींदुसि ऐं छॾियो मूंखे न घिरियो। मूंखे कहिड़ी ख़बर, मूंखे त अचे ई कोन थो कमु कुझु बि, ऐं खामख़ा तव्हांजी शइ फिटाए ॾियां। चई तोखे चवां थो न तूं कर, भले फिटे, ऐं पाणे ठाहींदुसि, भले फिटे। अहिड़ी तरह मूंखे हिमत ॾियाराए ऐं कलम खणाई ऐं मां इहो शुरू कयो। स्काए हीअं ठाहिबी आहे, हुन में ही शेड तो ॾिठा ख़ुदि त कहिड़ा मूं शेड मिलाया, अहिड़ी तरह ग्रीनरी कीअं कबी आहे, इहो सॼो अहिड़ी तरह लाइन ते लॻाए पोइ चवंदो हितां खां वठी हेसि ताईं स्काए ठाहिणो आहे, हिन में क्लाउड्स हीअं जीअं तो ॾिठो त मूं ठाहिया पिए अहिड़ी तरह क्लाउड ठहंदा। अहिड़ी तरह सॼो मूंखां बैकग्राउंड सॼो लैंडस्केप ठाराईंदो ऐं पोइ पाण घुमंदे फिरंदे वरी ईंदो मूंखां बुर्श वठी, उनखे थोरो मथां घुमाए मिक्सिंग करे ऐं उनखे फिनिश करे छॾींदो। चवंदो ॾिस ठही वियो न, किथे फिटो? मां चवंदुसि हीअं अलाए तव्हांखे वणे थो, मूंखे सम्झ में कोन थो अचे। अहिड़ी तरह मूं इहा लैंडस्केप बि ठाही, जेका ॾिसी ॾिसी पोइ मूंखे शौक़ु थियो त आउं पंहिंजे लिखे बि ठाहियां। पोइ हू पुराणो किताबु हूंदो, उन मां लैंडस्केप हूंदियूं हुयूं, उन मां टच कढंदा हुआसीं। पोइ उन मां हिकिड़ो हार्डबोर्ड कटे ऐं जेको सां बि शुरू थी वियसि ऐं उहा लैंडस्केप पहिरीं हल्की पेंसिल सां स्केच कयमि, स्केच करे ऐं तंहिंखां पोइ उनखे पेंट कयो। पेंट कयो उन में मूंखे यादि पए थो त हिकिड़ी पाणीअ जी अॾ हूंदी आहे, पासे खां लंघे पई ऐं उन जे किनारे ते हिकिड़ी झुगी ठहियलु आहे, सा आहे ऐं पाणी जी लहरूं आहिनि ऐं ॿियो सॼो ग्रीनरी आहे, वण आहिनि, उहे ग्रीनरी आहिनि, उहा मूं पहिरीं ठाही। तकरीबन काज़मी साहब को गए हुए 15-16 साल हो चुके हैं। उनके बाद भी काज़मी साहब के बाद भी हमने काम को संभाला हुआ है। जितनी भी डिस्प्ले वगैरह जो है प्रोग्राम बड़े बड़े जो होते हैं वो हम करते हैं। काज़मी साहब का नाम आज तक भी ज़िंदा हमने रखा हुआ है। पूरी हमारी टीम है। इस्लामाबाद, लोक विरसा, शाह अब्दुल लतीफ़ बिटाई, लाल शाहबाज कलंदर, माटा पैलेस कराची, अब्दुल हमीद आखुन के पास। नंढड़नि मुलाज़िमनि सां प्यारु करणु, पंहिंजे बचनि वांगुरु सम्झणु, ऐं ऑफिसर तबिको हमेशह साईं जे ख़िलाफ़ु हूंदो हुयो। उहो इन ई करे ख़िलाफ़ु हूंदो हुयो जो असां जहिड़े नंढड़नि मुलाज़िमनि खे पाण साईं पंहिंजी कुर्सी ते विहारींदो हुयो, पाण सां गॾु असांखे विहारे वेठो हूंदो हुयो। उन ताईं ऑफिसर जेके सो पोइ मूंखे चवंदो आउं साईं सां तक़रीबन माना वेझड़ाई में साईं सां गॾु इलाही वक़्तु गॾु मूं साईं सां गुज़ारियो। मूंखे चवंदो सोलंगी बाबा ॾिसो हीअ पंहिंजा जेके ऑफिसर आहिनि, मां हिननि खे घुरायां थो, उन बावजूद उहो नथा अचनि, ऐं भला कुझु सिखो, भला कुझु अचे नथो त कुझु माण्हू चवंदा आहिनि त पुछणो न मुंझणो। उनखां पोइ ज़फ़र काज़मी हिकु तमामु वॾो ॾाहो माण्हू हो। पंहिंजो हुन वटां दोस्ती जा जेके दर्स हुआ, सबक़ हुआ, उहे बि मूं ॾिठा त बाबा कहिड़े तरीक़े सां दोस्ती खे निभाइबो आहे, कहिड़े तरीक़े सां रिश्ते खे निभाइबो आहे। हिकु तमामु वॾो माण्हू हुयो सैयद ज़फ़र काज़मी। असां हुनखे ॾिठो जीअं फ्राइडे टाइम्स जो मोमिन बुलो साहिबु ईंदो हुयो। मूं कहिड़े दफ़ा पुछियो, मुंहिंजो साईं तव्हां अची साईं वटि वियो था, चयो बाबा मां साईं खां कुझु सिखणु थो अचां, ऐं साईं हिकिड़ो अज़ीम माण्हू आहे, मां हुन खां कुझु सम्झणु ऐं सिखणु अचां थो। अहिड़े तरीक़े सां दुर्ममन कमाल सोलंगी हुओ असांजो इंफॉर्मेशन डायरेक्टर, मेजर वसीम साहिबु हुयो। अहिड़ा खोड़ माण्हू हुया, काज़ी आज़म साहिबु हुयो, कुझु ॿिया डिपार्टमेंट जा माण्हू जेके साईं खे सम्झी न सघिया। मूंखे अफ़सोस आहे त असांजा माण्हू साईं मां कुझु पढ़ाए न सघिया, कुझु सिखी न सघिया साईं मां। म्यूज़ियम में हमने बहुत काम किया जो है काज़मी साहब के साथ। काज़मी साहब ने शीशों के अंदर जो है काम कराया। काज़मी साहब ने मेरे को बुलाया और बोला ये जो है इसकी कटिंग करनी है शीशों की और इसमें ये डिज़ाइन जो है बनाने। काज़मी साहब ने बाकायदा वो स्केच करके दिया। वो फिर मैं जो है सुबह से बैठता था रात के 8 बजे तक। काज़मी साहब मेरे साथ होते थे, वो बताते थे आज तक किसी ने भी नहीं किए काज़मी साहब की सरपरस्ती में।
ये वो शीशे वाली खिड़की है जो ये कुमार दिखाया गया, उसके अक्स में ये चीज़ें हमने काज़मी साहब ने मेड से ये स्केच करके काज़मी साहब बैठते थे और मैं इसको काम करता था, बैठता था। काज़मी साहब ने स्केच बना के मेड से ये काम कराया। ये दिखाया गया है खड्डी का काम। खड्डी का काम दिखाया गया है। ये खड्डी कपड़ा बना रहा है बंदा शीशे के अंदर। वो कुमार था, ये खड्डी वाला। ये डायरामा कांशी का बना हुआ है। इसके सामने ये शीशे का जो है टाइलें बना रहा है बंदा दिखाया गया है। इस डिजाइनिंग वगैरह ये बने हुए जग वगैरह दिखाए हैं। ये जग चौथा ये वाडे का काम कर रहा है, बढ़ाई का। ये वाडे का पाए वगैरह चारपाई के पाए बना रहा है।